प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय, मैया भवानी की जय, अपने अपने गुरु महाराज की जय। एगो राजा हलन, वो 7 गो भाई हलन। राजा 7 भाई हलन तो 7 गो रानी हलन। 7 गो भाई हलन आ 7 गो शादी होलन तो 7 गो रानी रहलन। उनकर एगो बहिन हलन जिनका नाम हलाई दुखनी। तो बेचारा बहिन हला तो 7 भाई बा बहनी के बड़ी मान हलन, अपन औरतियों से ज्यादा, रानियों से ज्यादा अपन बहनी के खूब मान हलन, खूब मान हलन खूब। ता भाईबा कहलन अपन अपन का निमन से कि हम जाए थी कमाए, हम बहनी के दुख होवे के ना चाहे। ता सब कहलक मुँह पर कह दिलक अच्छा से कि हाँ अच्छे से रखबू, जैसे हम अपने मिल के रही वैसे बहनियों के रखबू। ता भाई भाई कह के 7 कमाए बाहरा चल गलन। जब चल गलन बाहरा कमाए तो ये बेचारी का करे कि 7 भौजयन हलै जे का करे सब अपन काम उम्र है। अब नंदी से उतना ना बोले तो बेचारे कहे कि ना बोला है हम कहाँ जाए। तो का करला कि एक जगह चर्चा होत हलक, शिव चर्चा, वहें जाके बैठ गेलक। तो 1 दिन गेलक, 2 दिन गेलक, 3 दिन गेलक, वैसे जाए लग तो शिव शिष्या बन गेलक। तो शिव शिष्या बन गेलक तो शिव चर्चा में जाए लगलक। तो एखनी 7 बतियाए लगलक भौजैया कि कहानी कहाँ चल जाए नंदी, खाजनी कहाँ नंदी चल जाए। जे अतै ता पूछब, हमनी के कहल में अब ना रहे लगल है, जे अतै ता पूछब। ऐसे करलक तो अयलक शिव चर्चा में से नंदी। जब नंदी अयलक ता भौजैया सब लोग आए जी कहाँ चल जाऊँ, जे भाईबो न रहथुन हमने कितना ध्यान देबुआ, ताकि जे है कहाँ जाही हम शिव चर्चा में तो जाही तो कोची शिव चर्चा में जहा जे कोची साथ है शिव गुरु के, ताकि साथ कोची है जे हमरा बड़ी देखभाल कर रहा था। ता काकल के देखभाल करथुन इतना साथ हवा ता बिना दही के जोरन जमा देथुन शिव गुरु तो जानबो कहलन। हाँ बिना जोरन के दही जमा देथुन त जानबो कि तोर शिव गुरु में साथ हवा। तो बेचारी का करलक कि अगना में आसन लगैलक। जब आसन लगैलक आ बैठ गेलक शिव गुरु तर, कहलन कि हे शिव गुरु हमर आज परीक्षा लेत हथन भौजाई, जे हमर परीक्षा में सफल करी है। तो का कहलन कि वैसे बैठलन तब ओजा दहिया रखल हलक, वैसे ही देखलक जैसे ही नमः शिवाय कर वैसे दहिया जम गेलक। तो जम गेलक तब भौजाई से कहने कि देखा ना भाभी जमल है कि ना, तकल कि लाओ ना हाथवा पर। भौजैया नंदी से कहलक ला ना तो हाथवा पर देखा कि ऐसे ही कटल कटल दहिया जमल है। तो भौजैया 7 मिल के नंदी भी गीत गलक के बिना रे जोरा नावा के दहिया जमावला जुगवा जीतला है नाना दो, यही काला जुग में जुगवा जीतला है नाना दो, यही काला जुग में जुगवा जीतला है नाना दो, यही काला बिना रे जोरा नावा के दहिया जमावला जुगवा जीतला है नाना दो, यही काला जुग में जुगवा जीतला है नाना दो, यही काला जुग में जुगवा जीतला है नाना दो, यही काला जुग में जुगवा जीतला है नाना दो, यही काला जुग में जुगवा जीतला है नाना दो, यही काला जुग में। तो 7 भौजैया एकदम अथी हो गला कि कैसन बिना जोरन के दही जमा देलक जे शिव गुरु में साथ थे। तैयो अखने विश्वास न करल कि ऐसे गर्मी से जम गेले गर्मी से जम गेले। तब फिर बिहान होलक तो फिर बेचारे चर्चा में जम गेला, चर्चा में चल गेला।
जब शिव चर्चा में चले तब फिर अयलक, तब फिर कहलक फिर कहाँ गेल हन जी, तक चर्चा में तो गेल हली, तक काम धंधा ना कर रोज चर्चा में चल जा, एगो और तोरा काम दे थी बा, एगो और तोरा काम दे थी बा, बिना ओखरी के चाउर धान कूट के लावा, चाउर बना के हमरा लिया बा, घर में खर्ची ना है कहलन। ताकि ठीक है बदलाव का, तो शिव का करलन कि बिना इतना माने धान दिलन, तो बेचारी गेलन, तो जब गेलन तो बेचारी गेलन तो इतना धनवा है ये ले हलन, तो धनवा ले हलन, तो गेलन तो हले खेरानिया में पसार रहा। बेचारी कहलन कि हे शिव गुरु हमारे भौजाई सातों परीक्षा लेत हन जे हमरा का करा कि चाउर बना दा कैसू, आ एखनी सब हलक सातों भौजे जे पीछ लग के देखे जा हलक कि कैसे कर जमा है, कैसे कर कुटा है चौरा, कहाँ से चाउर लावा है, तो उन्हें से ढेर माने शिव गुरु का कैलन कि चिड़ाई भेज दिलन, चिड़ाई भेज दिलन। शिव गुरु जब चिड़ाई भेजन तो सब फोक के आ धान से चाउर बना दिलन, बोरा में कसलक आ सातों भौजैया के ले जाके देखलक, तब फिर भौजैया भी कहल कि लाना भाभी देखा हमें चाउर बना के ले लेवा है। फिर सातों भौजैया कि हो में पास हो गलक, फिर गीत गलक कि जुगवा जीतला है नाना दो यही काला जुग में, जुगवा जीतला है नाना दो यही का, बिना रे वो खारिया के धान कुट के लायला, जुगवा जीतला है नाना दो यही काला जुग में, जुगवा जीतला है नाना दो यही काला जुग, अरे बिना रे ओ खारी के चाउर बना के लायला, जुगवा जीतला है नाना दो यही काला जुगवा, जुगवा जीतला है नाना दो यही काला जुग में। इहो में पास हो गलक, भौजैया साथों कहलक कि दूगो में पास हो गलक दूगो में पास हो गलक, अब एकरा कौची करल जाए। फिर बेचारे बिहान होलक तो कोई टोला महला के आदमी अयलक, कोई के जी हमरा ही शिव चर्चा है चलहू ना, ताकि चल ही बाब का, तो फिर बेचारी चल गला। फिर सांझ होलक तो कहलक फिर अलग घरे, ताकि कहलक फिर घरे अलग, ता भौजैया सातों कहले कि आई जी रोज रोज फिर चर्चा में चल जा, तोरा काम धंधा ना रहबा, जब बिहान ऐसा काम देबुआ ना कि चर्चा में जाके छुट्टी ना मिलता बा, ताकि जैसन काम दा लेकिन हम कर देबा। बेचारी के तो इतना दुख करे थे, भैया सातों फोन करे कि हमारे कैसन है बहनी, तो सब कह के ठीक तो अब शिव चर्चा में जहाँ थुन उन्हीं मन लग रहे, ताकि कैसो हम बहनी के अच्छा से रखिए। अखनी तो खूब दुख देते, अब बेचारी दिल के बात अब केकरा से कहे, न भैया भी फोन कर सका है न कुछ कर सका है। तो का कहलन कि बिहान होलक फिर तो कहलक कि करिया कमल के उजरा करके लाओ, कि दिन भर कामे में लग रहा तक ना, तो सातों का करलक भौजैयन मिल के एगो करिया कमा देलक कि कुआं पर जाई हैं आ जाके आ करिया कमल के उजला करके लाई हैं। तो कल के ठीक हवा, तो का कर कमलिया दे देलक, तो दे देलक तो जे कुआं भी बैठल है। तो शिव गुरु से कहलन कि हे शिव गुरु हमार भौजाई ऐसे कहलन है, इहो में पार लगा दिया हमरा। तो का करन कि वैसे ही करिया से उजरा करे मार खूब खींच रहलक है आओ का कि कैसू उजरा हो जाए। तो शिव गुरु का करलन कि धीरे धीरे कमलिया करिया से उजरा करे लगन। तो उजरा जब करे लगन तो खूब उजरा हो गया। तो बेचारी कंधा पर उठलक का करलक कि चललक घर। तब फिर कहलक कि लैला ना भाभी जे हम करिया से उजरा करके लैलिवा है। तो देखा है भौजैया कि हाँ लैलक है। तब फिर सातों मिल के गीत गैलन कि जुगवा जीतला है नाना दो यही काला जुगवा, अरे करिया कमलिया के उजरा बांधवला जुगवा जीतला है नाना दो
एही काला जुगवा जुगवा जितला है नाना दो एही काल कारिया कमलिया के उजारा बनवला जुगवा जितला है नाना दो एही काला जुगवा जुगवा जितला है नाना दो एही काला जुग। सातों भौजैया का कहे कि 3-4 गो एकरा देली 3-4 गो में ही पास हो गलक। अब का करी सब बेचारी का कहलक कि उठला पटलक फिर निहा धोवा कहलक कि चर्चा में जाइए। भौजे से पूछ रहा कि जाई थी बाजी चर्चा में आज कोई काम ना हवा ताकि है काम है कि ना बिना रस्सी पघा के बिना रस्सी पघा के जरना चुन के लावा सांझला जरना न है एक बोझा बांध के ताकि का ये कैसे होता है बेचारी सोच ताकि वो सब कैसे हो कहा कि शिव गुरु में साथ है जो सब चीज में साथ देखा था ना ताकि अब कोई ना हमारा सहारा है तो शिव गुरु ने सहारा है। बेचारी सोच के कल कि बिना रस्सी के पघा के हम जाही जरना चुने तो बेचारी का करला कि बगीचा में अपन चल गलक बगीचा में चल गलक एने से काट के ओने से काट के तोड़ के जरनामा चुन के एक बोझा कैलक। जब एक बोझा कर लेलक तो बेचारे कहे कि बांधी कौची से आप घरे ले जाई कौची से लेहू जाए के हमरा न रस्सी पाघा के कहलक रस्सी पाघा कोई से मांगम तो भौजैया बोले रहे तो शिव गुरु कहलन कि एक कौची एक करल जाए तो शिव गुरु गलवा में पहनल तन नाग बाबा तो कहलन कि नागवा के कि जा रस्सी बन जा आ रस्सी बन के ओकर घरे तक छोड़ दे लेपटा गली खूब अथिया में जरनामा में तो रस्सी पघानियन हो गए वो कान्हा पर उठलक बेचारी चलक घरे तो घरे चलक तो एक बोझा हलक तो घरे चल तो घरे रख दिलक और सपुआ गायब हो गला ताकि लाना भावे बिना रस्सी पघा के जरना चुन के लैलिवा है तो कल कि हाँ बिना रस्सियों पघा के जरनो चुन के लेके चल कितना ही शिव गुरु के धर्म कमाइलक है कितना शिव गुरु के माना थी चाहे शिव गुरु इनका कितना माना थी जे हम इतना दिन से पूजा पाठ कर रहा लेकिन वो पूजा पाठ कर रहा लेकिन मनवा में खोट हलक नहीं दिल में खोट छल करे वाला आदमी के शिव गुरु सहारा थोड़ी हुआ थी। ये बेचारी का कर फिर सातों मिल के नंदी भी गीत गए कि जुगवा जीतला है नाना दो यही काला जुगवा जुगवा जीतला है नाना दो यही काला जुगवा जुगवा जीतला है नाना दो यही काला जुगवा। अरे बिना रसिया के जरा नाली आयला जुगवा जीतला है नाना दो यही काला जुगवा जुगवा जीतला है नाना दो यही काला जुगवा जुगवा जीतला है नाना दो यही काला जुगवा जुगवा जीतला है नाना दो यही काला सब चीज में पास हो गलक तो बेचारी कहलक कि एगो लास्ट तोरा दे थियो लास्ट एगो परीक्षा ले थो बिना बियाह के तू बच्चा लिया के दिखाओ। भौजैया सातो कहलक बिना बियाह के बच्चा लिया के दिखाओ तो बेचारी कहलन कि कैसे होता है ताकि शिव गुरु में का तो शक्ति होता तो भौजैया कहलन तो कि बेचारी मन में सोच गलक फिर का कलक कि गगना में आसन लगैलक जब आसन लगा के बैठलक ऐसे गोदी तर हाथ कर लेलक कि शिव गुरु हमरा बच्चा दे देतन तो बेचारी वैसे कैलक तो वैसे बेचारी नमः शिवाय से कर तो धीरे धीरे बचवा धीरे धीरे गोदिया में आवे थे तो सातों भौजैया देखी थे कि कैसे बच्चों हो माने कि शिव गुरु दे देथिन करा तो फिर कहा है जब बच्चा तैयार हो गया तब फिर सातों भौजैया गीत गैला कि जुगवा जीतला है नाना दो यही काला जुगवा अरे बिना
जीतला है नाना दो यही काला जुगवा। अरे बिना रे मारा दावा खेलाई का खेला वाला जुगवा जीतला है नाना दो यही काला जुगवा। जुगवा जीतला है नाना दो यही काला जुगवा। जुगवा जीतला है नाना दो यही काला जुग। तो सातों भजैया के तो परीक्षा लेवेला ना हलै, वो तो सोचा हलै कि कैसू एकरा उब दी कि भाग जाए, हमने सातों अच्छा से रही। तो बेचारी के का करला कि वो बिया के नंदियों कहला कि हम कैसे हूँ भाग जाए। तो का करला कि चल गया कहाँ, शिव जी के मंदिर में। गौवा के पश्चिम मंदिर हले, वो जे बेचारे बैठल है खूब रोवे कि इतना परीक्षो लेला ना शिव गुरु हमरा साथ के धर्म के हमरा इतना अथियो चमत्कारो दिखैला न, तैयो न हमर भौजाई रखेला तैयार है। अब कोची करे बेचारे रोए थे। तो सातों भैया हले जे उहे रस्तिया से कमा के चलल आवी थले। जब चलल आवी थले त एगो भैया कहे ना कि ए रे देखे ना दुखनी बैठल हो। तो कि है दुखनी, हाँ सातों भौजाई के एगो दुलारी ननद है, जे भौजाई भी रहते कि यहाँ हम मंदिरवा में हमार बहनी बैठा रहता ताकि है वो देखे ना दुखनी हो। सातों भैया मिल के देखे गए तो देखा है कि बहनी है। तो सातों भैया का कहलन कि कहले कि काहे यहाँ बैठल है का घोलो। ताकि का कहवा भैया जे हमारा ऐसन ऐसन भैया भौजाई हमार परीक्षा ले लवा है। ताकि हाँ परीक्षा ले लको है, ताकि हाँ ताकि कौची कौची कहलो। तो कहलक है कि बिना दही के बिना जोरन के दही जमा के ले आओ, बिना रस्सी पका के जरना चुन के लाओ, और बिना करिया कमल के उजरा करके लाओ, और बिना मर्दाना के लड़का लेके आओ। इतना इतना दुख सह के हम चर्चा में जा हले, हमरा शिव गुरु साथ देखा ले चल, तैयो हमरा घर से भौजाई निकाल। तो छोटका भैया का कर ले ना कि इतना दुख दिल। सातों भैया मिल गए, कहले कि अपन जंघिया फाड़ ले, अब बहनी को जे रख ले कि जा ही तो ओखनी का कर रही पूछा कि फोर कहवे कि हम बहनी कहाँ गेलक। तो जंघिया में छुपैले हले गेलक। त गेलक त का कलक कि गेट पर होलक जैसे बहनी बहनी कहे कि रे दुखनी केने है। तो सातों निकलक अपन मर्दनों के खूब गाला लगल कि आई जी इतना दिन से कमा के आयलू है, इतना दिन से कमा के आयलू है। जे हमार बहनी कहाँ, ये सब छोड़, हमार बहनी के बताओ कहाँ है। हाय जी बहनी के 1 महीना से न पता हाथूँ जे हमनी औरत जात कहाँ जैती होल खोजे। जे तोरो से ना कहलियो कि कमाए में टेंशन हो जाता है, जे कमाए दिलवा जे बहनी कहानी 1 महीना से ना पता तुम कहाँ गेल हथुन। ताकि बहनी कहाँ गेल है, हमरे भी है। ताकि कहाँ तो जंघिया फाड़ के देखा कि बहनी ये हमर है। तो का कहल कि हाँ ये बहनी, ताकि हाँ तो कहल कि ओखनी तुम भैया के तो मन फट गए कि हम बहन के न जब होलक तो हमर कहाँ से होता। का कहलन कि बिहान होलक तो एखनी सोचलक कि एखनी के ऐसे रह देवे, हमारे बहन के इतना दुख देलक है जखनी के हम रह देवे, बिना मेहरारू के रह मुँह भल बिना मेहरारू के उ रह। तो का करलक कि चारों पार्टी घरवा भी कहलक कि गड्ढा खा नहीं। तो एखनी मेहरारुआ गड्ढा खाना है। तो ये सब सोचलक कि काहेला गड्ढवा खाना हो जी। तो सातों भौजैया माने मेहरारुआ कहने कि जी काहेला गड्ढवा खाए, ताकि ना जाना ही कमा के एलियो ना है तो ओकरे घर बनाबू, ओकरे घर बनाबू ताकि घर बनाबू ताकि हाँ तो 7 गो गड्ढा खान ला। ताकि देखी ना भूलाखी ना कितना गड्ढवा है, और सब अपन मेहरुआ के तेलने गेला गड्ढा भर गल। सब 7 के गड्ढा रहा भर देलक कि जब हमार बहन के उतना दिन में न तू हमारे कहाँ से होले। लेकिन यहाँ तो छुप गए, लेकिन भैया के मन से न छूटे। लेकिन अथी एगो कहावत रहा कि झूठ बात छुपा देबू, सच बात कभी न छूटता।
छुपा है जी, तो इसे छुपले ना जैसा अंत होवे है ओखनी अंत जैसे अति के दूसरा ला कुइया खाद लाई अपने कुइया में खुद गिले जैसे, लेकिन दूसरा के कुइया में नहीं ढकेलना चाहिए। ओखनी सातों मिल के अपन मेहरारू के गढ़ारा भर दिलक आ बहन के लेके रहलक कि हम बहन है कि हमारे आगे आगे बहन हलक कि आगे हमारे मेहरारू हलक। प्रेम से बोलिए हरा हरा महादेव। कहता निकालागे सुनता निकालागे, कहता निकालागे सुनता निकालागे, चारा चावाए साखी बाड़ा निकालागे। पर्वत पहाड़ पर शिव के मंदिरावा, मंदिरावा ए साखी बाड़ा निकालागे। गे गावता निकालागे बजावत निकालागे, ये चारा चावा ए साखी बाड़ा निकालागे। कहवैया निकालागे सुनवैया निकालागे, ये चारा चावा ए साखी बाड़ा निकालागे, चारा चावा ए साखी बाड़ा निकालागे, चारा चावा ए साखी। एही चारा चवा में स्वामी सुख पाइली, एही चारा चवा में बेटा सुख पाइली, टोला मोहल्ला मजाक में उड़ावे, चारा चावा ए साखी बाड़ा निकालागे। ये चारा चावा ए साखी बाड़ा निकालागे, चारा चावा ए साखी बाड़ा निकालागे। कहता निकालागे सुनता निकालागे, ये चारा चावा ए साखी बाड़ा निकालागे, चारा चावा ए साखी बाड़ा निकालागे, चारा चावा ए साखी बाड़ा। हर हर महादेव की जय।